ई व्लॉग हटे 10 अगस्त सुबह के पूजा पाठ करके। एजा सबसे पहले हम दिन के शुरुआत करतनी मिठाई खातनी। एजा हम बनावतनी छोला। ते आज मन कैला सा कि छोला बनाई। तो दिन के शुरुआत तो हमार हो चुकल बाटे। बजतटे अभी 8:30। तो एजा आदमी तो उठ जाला 5 बजे तक सारा काम करके पूजा पाठ करके एजा हम बनावतनी खाना। आज तनी जल्दी बनावतनी, रोज लेट कर देवेनी काहे से कि हम पापा हमार जल्दी खाना ना खालन, तो ऐसे तनी हम लेट खाना बनाएनी। तो एजा हमार छोला बन के रेडी बाटे। थोड़ा सा एकरा के डबकाएम, ओकर बाद छोला रेडी बाटे। साथ में बन तटे रोटी आ चावल। तो हमार चैनल के सब्सक्रिप्शन ज़्यादा नहीं आवत, मतलब ज़्यादा लोग सब्सक्राइब नहीं करत। हम चाहम कि रउआ सब शेयर करी, हमार चैनल के आगे बढ़ाई, हमरा के आगे बढ़ाई। सब्सक्राइब करी हमार चैनल के। साथ में एजा देखी कितना जोर जोर से बारिश आइल बाटे 11 बजे तक।